मरते कहीं के तहार लइका हमर आंगना में हक देले बड़ुए। अरे कहिया रे अभी तुरंत हगल हड़ू अभी देखलानी हम। को बजे रे वे मरते कहीं हम सही बताओ तहार लइका हगले बा तो हगले बा। बात मर दे हमार लइका नदी देने जाला तू ही जाना लस मरते नदी ओरे तो बाढ़ आइबे तो ला में से नदी ओरे हगे जाई। हम अभी देखत हक के सही बताओ तहार। अरे झूठ बोलत रे तू साफा झूठ बोलत रे दिल उहे बतिए कहत। अरे नदी देने जाला हम कसम खा के दिल छू के कहत वो हगले बा तो हगले बा। अरे ना रे अभी तहार लइका आई अपन लइका ले पूछ लियो हगल हकी ना सारा हगल। दम नीचे हगले जगह आगे लइका ले पूछा अपन लइका हगल हकी। ए बेटा है ने आओ रे काने बा अरे अंधरा है ने आओ रे बेटा है ने हां एकरा घर में बबुआ के हक देले बारे काने काल कतौ कहता कि घर में हक देले बेटा हमारा ना पापा देखो हम देखो बताओ तनी गोइनी ना मैदान में पूरा जोर से लागो रहे चिकन चक्कर है एकदम गोबरी कई ओही जाके हक दे। अरे सोही का बारे बेटा उको बुझाता कि घरवे में वो करे हक काने बा ढेर बोलता काने काने बा अरे यार छोट काने बाग साला जंगल उठे से लागले बेकार बड़ुए साला। अंधारा के तो लौकत नहीं खोई से साला हमारा के अब उल्टा कहते के हगला हूं नहीं खी। तो बेटा खाद ले आके घर से तू मार दिए हम जातनी बहरी अरे गाय ना चढ़ा दिए का करी रे मर्दे के अकेले काम धाम करे के पड़त सब खेत सोहे के पड़त करवा एगो लइको भई करमाई के तई बहिरे हमार त दिमागे अब काम नइखे करत कि हम का कर समझे में नइखे आवत गम ऐसनी हेकार भइल कार मर्दे कहि के हे मालिक हमारे को ऐसने पैदा कइल लइका हैं फोटो ई घास आ पात एकरा के कहम कबारे के तोरी त कबार दी घास आ कहम कबारे के घास त कबार दी तोरी ऐसे बढ़िया बा ई सब ई खेत अपने से सोह घास आ पात एकरा से तो हम आजीज हो गइल बानी कौनो काम लायक नहीं कि चला उ चलियो जी त हमारा सबर रहे कि ना ई चल जाओ लेकिन ई जियते बा अरे काम धंधा ना होई तोरा नहीं के बुझात कि का करे के बा खेत में ना होई देखो उल्टे पटा देखो मत बोला त माथा सोना की न त कबार देम जरिए से सब हां कबार देवे त सब बापो के और बार बोलब हैं तोरा सुन तड़े का कहनी हां कहत रे का कहत ए मालिक कहां से करे के पैदा क देले बाड़ा तू के छापा मारले बा अरे बहिर का मरे लड़ का मैं छपा बता तू तोरा का करे के बा ने बैठ हां है ने कहता नहीं कि घास हो गइल बा खेत में सोहाई छाछ के करा घर छाछ बनल बा हो बाबूजी लइका के भइल बा कोई घरे हमू बहिर हो जाई एकरा चलते हमू बहिर हो जाई कैसे पैदा ले रहस रे मैदा हे बापा समझ गइल बा मैदा का होई मैदा अरे हम का कहतई कहनी कि घास हो गइल बा खेत में सोहाई अरे का करी मालिक सूद पे पैसा ले ले बानी रोज दुआर पे कोरले बा धके कौन हो अरे महाराज कोई के रोज दुआर पे आवता ओकरा मुंह पे लाके मुछ त कौन हो पहले हमरा से बतइबा तब नु उहे हो झगरुआ पैसा उ सूद मांगता हां परेशान कोई बा रोज दुआर पे आके आ कहता कि पैसा दे हमार नाम ना धुइल हबो अरे हम का धोरी अब सुननी कि उनके हम सीधे डायरेक्टर लिया के चली मुकरा भीरी है अरे ऐसन पैसा झाट ना हम जानी ना कुछ चलो ओकर मुंह पर फेकल जाओ हां तो चली तो चलो चली चलो कौन हो काहे के टेंशन ले ले बड़ो चलो हम ओकर मुंह पर मुंह देता नहीं पैसा ए हे मुंह पे मुंह तक नहीं के महाराज कहीं के ओकरा मुंह पे फेंके के बा फेंके के बा हाँ। चलो फेंक देता नहीं चलो ये ना करे के बा खाली बस का करी साला तो दिमागे काम नहीं है एगो लइको पैदा भइल तब बहिरे पैदा भइल दिमाग हमार दम फेल बा चुप प्रणाम मालिक प्रणाम राउर सूद मूल कितना हो गई बा ले रही 2000 रुपया माने सूद माने कितना बढ़ के भइल बउए अभी 2000 रुपया तो सूद छोड़ते ही 1500 रुपया ले ली 1 रुपया कम ना करम झरल झाट ना देवे को तहरा के हम 1 रुपया नहीं झरल झाट थोड़े हम कहत नहीं माफ करे कहत ना रहुआ से माफ ना कर ना हम मेहनत के कमाई है बुझाई ले अरे मेहनत के कमाई हेबे की ल एगो झरल झाट ना दे तहरा के हम नहीं झरल झाट नहीं कहत रहुआ से के छोड़े के पैसा कहतानी वो सूद ह अब रहुआ के महाजन देता ही भाई तो सूद काहे के ले में ओ दिन ना बुझात रहे कि महाजन के साथ साथ सूद लगला अरे महाराज कहीं के रहुआ इंसाने हम इंसाने हई मान ली कि करी हेल्प कर नहीं तो मान रहुआ गाड़ में घुसा के ले में तारा के गाड़ में घुसाए कहतनी हम हैं देखी तने हमार पैसा चुप कर दे दो निमना मन से आज के बाद ऐसा आदमी के मर हम पैसे ना
तेरे को 1500 रुपया ले ली कथी के 1500 रुपया दे आ सुबह छोड़ दी 2000 रुपया दे आ चुपचाप जो हम जा ए मालिक हां अई देखी यहाँ के कहत नहीं कि 2000 से 1 रुपया कम ना लेम सुधवा नहीं खन छोड़ते कितना पैसा गिरल है इनका 2000 रुपया बाद सूद लेके हमारा बारे में ना बतिल हवे एकरा के हिंकरा के चिन्ह ताड़ा केकरा के हिंकरा के का हवन मालिक हवन कबार लिहन कबार ले तार एक बार नोच ली हम जितना पाकल होखे कबार लिहन हमार बाबूजी भाई भोसड़ी के कबे से उल्टा सीधा ऊपर नीचे कर के खूब गाड़ी देता हूं अभी हम कबार देते मर्द लेके कैसन लइका तहार लइका हई लइका हमारा और महाराज के कैसा लेकर भाई बात तो हमनी कहल से आई कहता होई से गाड़ी देता हूं बाबूजी कबे से बहिर तनी कानावा के बहिर ह गहिर ह अरे बहिर गहिर बहिरे हो गेलो ए महाराज बहिर काम के बहिर बा अहिर हो सन अभी मार लगा अरे पैसा के देंगे ना पैसा झगड़ा नहीं के होत छोड़ी लइका लइका बारे में लइका बा छोड़ी बहिर बा कितना बोली पैसा का कहता नहीं खोल के बताई 2000 रुपया दे आ घरे जो एको का छोड़ब ना 1 रुपया ना छोड़म चवन्नी ना छोड़ब एकरा के 1500 रुपया दो हां अब बाद में एकरा के नाम हमार बता दो अब वो 500 रुपया एकरा के सांझ के ले जाके दे दी हो पैसा दे दी हां दे दी पैसा 2000 दे रुपया दो 1500 रुपया दे दो हई देखी हई पैसा रहुआ ली रहुआ जितना देले रही उतना हम देतानी हई देखी 2 और 3 और 4 2000 रुपया हो गेल राहु रे ले ली अब बाद में गिनम अब खोले के क्या काम बा 1 2 अनहर भइल बा ए महाराज के रहुआ गिने आवता 1500 बाई 1500 500 रुपया के दी तो दादा हम गिन देता नहीं देखी गिन के बताई 1 ठीक 2 3 4 2000 हो गेल एकरा के रख लो अपना जेबी में ऐसे ना रख लो एमे ठीक बा 2000 मतलब लइकवा त बही रे इहो बही रे अरे यार 500 रुपया और तोड़ देबे 500 रुपया दिए 2500 ले सूद के सूद ले में अभी लइकवा के लिया लाई मारी मार के बुखार दोनों को छोड़ा दी छोड़ा दी हां हो गेल दोनों को छोड़ा दी बुखार छोड़ा, मार के। छोड़ा। ठीक बा 500 रुपया हमरा के बाद में पहुंचा दिया जा शाम के चल जी है ना सांझी के हां ठीक है जा चलो जा महाराज कहीं कैसन आदमी के पैसा शाम के दे दियो सन उनका पैसा ना देब हम ये सब तो ठीक बा तार हाथाना का हो गई जान तड़ो देखो इहो होशियार के चिन्हा है एक ने का बोल कि गांव में कुटी करत रहे तो पूरा हिंचत रहे कुछ मछली हम सोचे न कि तो पूरा हिंच लेता हमरो के हिंच ले का हम देखनी कि डाल के तनी देखनी हाथावा सारा हिंच गेल तू तो कह के हमार बाबू बंद कर देलन मशीनी यहां तो बच गेल के हाथावा सब बोल रहे तू चल तो वही में हाँ तो यही से मतलब समाज में यही आवे चाहिए कि कब अगर मान ला हमारा कटा गुल हाथ तो तू हमार देख के तू ना लगे मशीन में हाथ है ये होशियार के चिन्हा हो कि हम साबित करके देखे ना कि ना हाथ कटा जाई भाई देख हमर माल के फोटो तोर माल के फोटो हो बहुत सुंदर भी है रे कुछ कहते ना कोई मत पूछे देख चलल बा आनर बिलार रुका कहां जाता रो जा तनी एने बलहारी में खा चिटे लौके के लाते रहे 22 बा खाद छीटे जाता रो कहां छीटब खेता में अपना चिन्हता रो तब का लौके के लाड़ हइये नहीं खे खादे छीटे चल दे तोरा कुछ हाथ का चश्मा लगनी में तो लौकत नहीं खे लौका तो तारा तब अरे बगे चश्मा पावर वाला हो
पावर होला चश्मा खोल से ना तारू तेज लोकला। ई कौन अनहर रे कैसे अनहर के देखले बड़े ये हाँ। डिजिटल इंडिया हो गइल बा। ये डिजिटल के आधार ह अति घरी डिजिटल आधार चलता मन सब। अनहर साला खाद कैसे छीटी रे हमरा के समझे में नहीं समझाओ ना बताई बता आन्हर आदमी खा लन ना वो तो खाए के तो खाई लियन टोटा के तो टोया टोया के अपन खेतवा चिन्हता आन्हरा। तो रस्ती में जाए में भुला जी रस्तिया में नहुर के चलता टो हते। अरे मर्द ठीके कहता रे बाकी सुनने का तो डिजिटल इंडिया हो गइल बा ना सुन ले तू ना ना तो डिजिटल इंडिया हो गइल बा एके चलते डिजिटल आन्हरो हो गइल बा सन सब हाँ लोनी के लौकत आयब जानत रे गोड़ से नाप नाप को ऐसे नाप नाप के चलत रसन है ना। ई ऐसन मोदी जी देन क देलन ना ई सब बनहरो पास हो गिल सन। चल जाए तो ठीक बा चल छोड़ू सब हमने के चले के जाए दे जा तक न लड़ के गिर जाए हाँ, लड़ में मिल जाए डिजिटल इंडिया में। चलो गली में चलो भी तो मजाक लेवा तो असन हमारा कभी देखो नहीं कसम के गोड़ से टुया के पूरा खाद मार दे ना पूरा अपना खेत में। आनर के पावर जन के पते नहीं खेच आयो रे मां लागे तो जा काट दुनिया अपना खेतवा में ये हो का। चलो रखो मारल जाओ। ये काम करते हैं और कोई भैया साला हई देखो तो ए खाद छीटे के खेत में तो छीटता भूसा चूरा अरे साला भूसा रे कौन भूसा चल तोरा तो खाली खाही के बुझा चल आई कौन रे अरे धर्मेंद्र आई खाद में तो भूसा खेत में बनल तड़े रे सब घर में खेतवा को हुआ काले जीबे भूसा। अरे यार रखो रे भूसा हो सब का हो रखो रे हम सोची के खादे हले के आगू ले। अरे आँख से तनहर बोल नहीं बड़ा हाथों से अनहर का हो गिल बड़ा टोई जाइए कि न को बुझाते। अरे गोड़ से टुया टुया के ताई लहनी लेकिन हाथ से ना टुई लहनी। हां देखा अनहरा ई अनहरा हन हो हां आई भूसा मारता देखो भूसा मारता साला हमनी के दिन भर घूमत यहाँ तू काम धरत करत रे देख साला छोड़ ई काम धर चल हमसे घूम के आवल जाओ चल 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 होने की बात चल छोड़ हटा चल। अरे अरे अनहरा हाय सब ना ले चल बसाने छोड़ दे एकर हक लाइट एकर बाबू मर बही से करा के चल ले चल अनहरा देखियो सन खाड़ी मत लाट दियो सन हमरा के। पकिया करके लग दिन करा खाड़ी में अरे अरविंदो अरे संजीतवा अरे अंधरा नहीं थे कानारा आ धर्मेंद्र काने बोल चला देख ना हमें देख लो का अरे संजीतवा हेने भाई रे हेने रे और देख कान चिल्लाता अरविंदो हेने भाई चला एकर लौके के तेरा है भाई बात छी कोनो चीज यहाँ पर गिर जाता आंख रहता तो आसमान फाड़ दे मोना लगली रहती ना तो चढ़ के आगू रहती। हां ठीक बा चल अब आगे के चल तू तो जानते हो संजीत चश्मा ना लगली रहती ना तो हम आपसे निकल गई रहती। खीर पूरी ई खाली खाही में रहला से अरे साला होने न बारे ऊ होने दे के खाली खाही में रहला से आय पेट ना भरला हूँ चाट चाट यार लौके के ना तेरा है भाई तो आज सब बनी के मारा चल तड़े ऐसा ही चल रे साला कबे से पकवा के ले चल साला तू तो साइड अरे उठावे करा के रे कर भोजन पे आफत भाई खाली देखो तो यार के लगे खेता को खदिया मारे और से छू छू के मार दी है कुछ के मार दे में। हां चल ठीक बा छोला अरे तोरा तो खाली छोले छो खाए पर कितना खा खा के मुंह जीबे साले चलो ने चल खाली छोले चाट में रहता रे। जुआरी नंबर 1 मरद शकुनी मामा से 1% कम ना कितना जना के बेचवा के कितना जना के खरीदवा देनी आज सिखावे जाता नहीं जुआ आ कैसे खेलल जाला जुआ
नगर रुपये खेल बसन रे 10 सन 10 रुपया चला सन आवा सन उठा सन सुना सन जवन दान मारी वो 5 रुपये हमरा के दी रही ना। ठीक बा जीएसटी काट के 2 रुपया दे देवल जी। ए मालिक हमर जीएसटी ना लगे हम छोट बनी ये छोट मोट ना चले जुआ में सबके लागी जीएसटी चल जाए दे तोर दूधा बाटा रही है आओ साइड में नहीं मारे वाला हां सुना सन इना बसन भाई देखा सन चीना ए गोभी लौकत ना इतना में जे सटल रही वो मिल रही आ जे दूरी पर रही वो वैसे जैसे जैसे आदमी रही वैसे वैसे रही ठीक ना लो सन ले रे ले चल जा सन देख चिन पारल बा हुआ चिन पारल बजा सन लुका सन खाच देता नहीं ओह नो चल यहाँ से लुका ना फेंके के बा हुआ में ठीक बा चल चल फेंक एगो पहले फेंक अरे हम फेंकाओ तुरंत फेंके फेंके दे छोट बा ठीक बा फेंक तोरा के कहे के पड़ी अलग से फेंक हम है मीर हम ही मारम ता पहिले अरे यार सही कहला हवे चल ले आओ ने फेंक पहले मीर मार देले ना कौन मारी तो गाचा दी ही ओई मारी हेकरा के मर में देखिए बादशाह देबे मार एकरा के चल उठा ऊपर ना लगा चल ले चल वो बादशाह ना देला सब तू दे चल मार रे हाय मार करके एको साला बाचा नहीं खसन दे चल तो ना लगा आओ रे का ऐसन मरी है कि बाचा देवे के बा ठीक ना हम बाचा काहे के हम तो गाचा दे मार हे करा के उड़ा दे अरे चल आराम से चल लेना तो चल जैसे कीटा पुल में काने बा काने अरे सुना रे आगे बस तू आगे तो करा मार आदमी भाई अब गलती में देख जुआ ही में होता कहां होता यहां चल बैठा हो बाबू हमरो खाली बजा हमरो के हम घर मरते हैं ई जाना रे ई काहे के मर लेके चल चल तोरा कहबो करे त होने तक करे भाई मार साला तो हमरो के अरे काने बासन हमरो के खाली बसन का करे आइल बड़ा सन रे जुआ खेले भाई तू हां खेला ले बैठ आप पंजा ले बेके यार हर के कहां लेके आइल बड़ा सन अरे तो टोटो के तोर मार दी न अथी एको सब भाजे पड़े बहु सब दे दे घरे से बेचे कर दे चल बैठ अच्छा भी खाली अच्छा चल ये हमार पार्टी ऐसन बा ना मार दी तू याद दे मारला खाली काने से बोलता रे डिजिटल आधार ह काने से बोलता रे काने से अरे लड़ धर ना होने थरा थरा आराम से खेले के बा हां खेले के बा चल आवा सर चल उठा कोकाई हम खेलम हम मारम पहले हम एकरा खेले आई तो बाचा दी खाली अरे ना भैया गोचो ना देला कोकाई बे बोल सोई चलाओ 20 आव इधर ले पैसा दे तीनों आदमी के हवा तीनों आदमी के बा 30 रुपया है हां ठीक बा चल अब से होई दने चलो हम खेली ना हम पहले हमार पार्टी बिगी हई के हई हां चलो बा काने दे ए भाई दे ले हई देख तई ह हई में हाथ में बात 28 कहां से धरलो सर रे अरे एकरा हई कोई से देलाइस हई देख तई एकरा बंकर मुठी 28 कहां से रे भाइयो अरे मत तू नहीं कहला इने को 28 चुपचाप बैठ है ना चल रे यहाँ से देख गिन के आ तब बिकी है तुम सिया ले को मारे के बा हां चल लेके जाओ चल गिन हे भगवान यानारा खेला था जुआ सामने तो मर हट रे सामने अरे सर no. देख जल्दी टाइम लिखे चल गुल कर रे और पार्टी पिला ले ए बता पार्टी मारी बताओ अब का बताओ ले है का बचल बा मार देख पार्टी काने बा बोल काने ए भाई हेने बा बोला अरे हेने बारे काटे ले पड़े रे हेने आओ
अब जे हमनी के काने? रोक पार्टी अरे साला चपारे कान फोड़ले रही हम जुआ ना खेलम, हम जाती हमार भैंस भागतिया। जो जो काल ले लिए पैसा। अरे अनारा मार के कान के चादर फाड़ देलस रे। ए इने खेली अनारा हटाओ, अनारा हटाओ। पहिरा के ले पहिरा के उठ रे। सुत रे सुताई बनी हां मैं आराम से चुपचाप। अरे ये जाके तू ए केवा मार। देख हमनी के जान आगल भाई डर ले पैसा ए बचल बा। ए पैसा ले होइगो मरी है ओकरे से। ए हई अब हां हई कब आओ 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 हई होमे पियावे दिया बे के करा के दिया साला होमे गुची बुची बुची जिया मर दे का करबो सनी साला कहां से आगलो सन तोनी के रे बुची आई दिया हई हां जान कोई नहीं अरे सोप नहीं पीते रे एगो अरे साला अरे बाबा होई ना बेक रहे हो रे हई हां हई बेक रहे हो बेच साला हो हई बीक हई हां अरे ऐसे ना रे साला दान ले गुल हमार दान ले गुल सब ले रे हई से मार ना हां हाथ से सब ला देले बा यार लेके आई कोनो बहिर बा कोनो आनर बा मारे ए लन हमार बोलले बड़ा हई देखो ना ए तू खेल मत तू बहिरे देख ला हमार कितना जीतले रस देख लो खेला सा एकदम छीन ले पैसा मार बुर के छीन लेबे पैसा हां जल्दी छीन खेल लेबे तू हां हई छीन छिन छिन भाग ओने साइड हो खड़ा हो खड़ा छिन कौन बोलता काने बा छिन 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 ए अबे उना रे साला उना काने बा हई देख मैं कहता के बड़ा मार के तक बवाल कर देला खेले आई बा आनर भाई जासन बासन चल मारता रे तुम भागा भागा लाट के टाइल बन जा खेले के लूरे नहीं